बचा खाना माझा राहिली ही बघाय रागले हो ना रागा देऊ का ना अगर जुमात था माझी घर रागा देऊ माझी घर रागा देऊ बजा को पे बड़े भुगड़े बस डाल बचा खान ठीक नो ठीक चढ़े ना जगह ना वो चौपा दवान बे होते और बगर दीजिए तहसीलदार सर और गई पदवान मुंडा खबर होगा ये तो हमारा सुने उम्र सुने तो हमारे बच्चा खान है उसको माँ बच्चा खान को मुंडे दे दाई दा है दा हम मदे रसूलुल्लाह का दरो होएम तो माँ भी मानी दा आगे सभी पदवान पदव पदव इधर मदा खबर दे पप्पी खबर की झगड़ा चोरा छोड़े हिंदू तो मुसलमान पर कुछ बाने बंदवत है नदी पर एक डेर मर न उस 10-15 चढ़ी बांध पकड़ 10 मुसलमान जाच कदा राजो दीपा दवान दा हवरा ओकरा माता मंगता जे सब दको ये दाता सो ढेरता और मावद दा यबला सरल दा नो ता सब तलवार वार को कोने बैक फुटबॉल दे हिंदू मर करे ठीक बाचा खान करे बाचा खान भी बता के मेरे वाले हिंदुस्तान से मैं न रहा सब आओ गाना दादा भी खबर आता बाबा किसाने संघाच्या पूछे के किसानिया हां किसानिया पे हो अहो सना खबर असो किसानिया सो को पूछे के किसानिया टोल खदा को यो कमरी पकेदा को किसानियो न टोल खदा को तो सलाम उस्ताद अब्दुर्रहमान उस्ताद टोल किसान लगे दमु दिखरी तो किसाने से पहले कल हुआ इन पक्की के कमरी किसानी और पासे मंगम खसा समंग चमनी दगा देवलो छो तर बा जवळा पोरा पासे तिथी तसे ते कारण शेर भाषा असं सोना नम दखान न पटेला निको को दे खाद को सरो कना रात में बहुत बैर अस्कार ढोला बैर होला मर गया माता ने मां की इंटरव्यू की हुई थी हां ताजेता बाबा बुल इंटरव्यू के माते विली मासा रिश्ता ताजेता जो बाबली जाते लो मजल से लवा चा खान ना हो जाता बाबड़ा के जगह बाबड़ा के जगह वा ने जो मारो फिर जीवन नर बेग नु हां अकल सारम दा चाल वदा जे बंबल करेवा हां जड़ होतो हां कले जी बाबड़ा बान जगह जोला छो मैं तो पखरे की न कोसे बाज हल करे सब तो के विने लाड़ और द्राक्षो और ये बारियो जर्नेलो माँ पखपदा आगाम मस्मुगा दास मुनि मोगा मान बिचरा जर्नेलो de l'Aldio nako kaptano agam karne ajarne mulal biga ma jarne kaptano ha kala chimangara uwojin mumpa padakara buat da samna chat da khakot na de chat ko de khakot pade ne ro tu biskali teru de mani miraju Kira juga sing pada si ibu salen nasi, kita sekolah, biar bubis apa, kita sekolah Inggris itu kawai, kezan lo kawai, kita secari, yang Inggris itu ada kita, kita sudah ber, dah ada apa, dah dia ada nasinya. वो हम दादा खबर अपने दिन खड़ा बोलते मैं मोर्चा भाई जब मंगा खड़ पो डांगरे दादा सब पर ढूंढे मालूम मुझे सिंगा ये किधर नेर नहीं इन बच्चे जुगाड़ खोले लगा हम यो पराठे चाबी दिया और चांगरे जरा के अवधान ही जरा बस घर 24 घंटे गाने मुँह पर New Singa, with that dirty come near Joker, that stop Musalman, Mr. Jolo. Okay, Jola would in then him awful. Oh, to put the raggedy in him, but that's a tachta, what in bed, that's a tachta. Munga could do.
هغه پاکې خبرې به سپین ږیری سړی و او خو ما مضبوط و دا ډېره غلطه دا مه کوه ښه دې نه استفا موږ خو یې ووایو جامې راوسېږي دي زنده کړي کې مشران باید ټول وایي الټه کوي داسې پولیس راوستل چې یې ګیري نه به یې شانه ونیوم لوټ به یې په واړو په نظر علي بابا خانګل بابا په خپله مې لید چې ویې وم محمد افضل کاریان هغې ته ورغلم داسې پولیس راغلی چې څوک نه پېژني بهادر یې د شهباز ګړی به وراته چې عمر کاکا وایي دا بهادر خان څوک و دا شهباز ګړی و په دې سپین حجره کې په کتار باندې ودرول لکه میزونه به یې کاته کړو دښته به ورته ونیولې هغه یې څنګه کړي هغه سفر خان بابا کار کړی و هغه په خپله شهباز ګړی کې ودې نه کوو بس دغه کې ودې نه کوو چې دلته راغلو د به راغوښتو دا موږ د وادي وو موږ خو به د وادي وو او دې مسلم لیګي و که نه یا مسلم نه سخت مسلم او که موږ خو دغه نه وو بابا مولا بابا او پلار یې او دا نور دا خو مسلم لیګیان و که نه شهزاد ګلو شاخین دغه شاخین مسلم دی خو هغه مسلم دی خو کپتان و که نه که نه بل مو ده دغه جم خان د مسلم لیګ والا خان د مسلم لیګ اجم خان بیا روج یې ویشتی و او سردار خان کاکا روز تر وکړه د اجم خان واړه و زامن و او دا اوس هم یو ښه زلمی دی زامن شته دی او نو هغې دغه مونږ لیدلي وو دغه کسان هم پکې ښه تکړه